चल गई ना। हाँ चल गई ना हमरा के छोड़ के। तना क्यों सोचलू हमरा बारे में कि तारा कोइला के बाद हमार का होई। अरे रोवत कहे। अरे राम राम। हे भगवान, माई ऐसन चीजें होले याद आवेला तो बाप रे बाप, हमरा खुदे याद आवेला तो हमार तो मेहरारूए रलिया। हमरा याद आवेला तो खाना ठीक ना लगे, रात रात में जागले रह जाइले हम। हे भगवान, माई के याद आवत हुई। हे भगवान, जाए दे बाबू, हे हमार बाबू, जाए ना का करब, जे आइल बा ओकरा तो जाए के बाबा दुनिया से। जाए ना का करब, हे भगवान। अरे बाप रे बाप, हमरो मन दुखित कर देला था। बतावा हम काम करे आई नहीं है। बाबूजी रब काम नहीं है। हम आइल बानी बाबू, हम देखा तू ना आइला बहुत देर, तो हम कहनी कि चली हम तनी देखी, लेकिन जानिए तो देखनी है कि हमार बाबू माई खातिर रोता। बाबू माई खातिर के रोएला बाबूजी। माई खातिर के रोएला तो कौन खातिर? जरूरत शरीरिया बेजान लागे गोरी। गोरी? ऐ गोरी, माई से गोरी कहता है? माई ना बाबूजी, ना के माई ना। तो माइया खातिर रोता है बाबू। हम बाबू माइया खातिर ना बाबूजी। तो केकरा खातिर रोता? अरे बाबू, कौन नहीं कर पावत, दुख हतना भाई कौन नहीं कर पावत, केकरा खातिर रोते बोल ना बाबूजी। आए बाबूजी आ बोल ना बाबू। बाबू हम रोते नहीं, अपना बुढ़िया खातिर ते माइया खातिर रोते ना बाबूजी ना। हम समझता नहीं, हम बुझता नहीं, तू माइया खातिर रोता ना बाबूजी। के आए बाबू आए बाबू बाबू कहनु स्कूलिया में पढ़त रही नु। हाँ एगो लड़की से बहुत मोहब्बत करत रही। आए अगर लॉकडाउन में बस शादी हो गई, चल गई ससुर। ओ करे बहुत याद आते है बाबू। भाग साला, भाग होने जा रे। क्या करते हैं? लड़की खातिर होते हैं, लड़की खातिर होते थे। ऐसा तो हम जानी है कि माई खातिर होता तो हम इमोशनल हो गए ना बाबू। माई खातिर ना, मलावा के बहुत याद। मालावा खातिर याद आवता सारे। चला तू कहेगा मालावा की याद आवता सारे रे। चला खड़ा हो ठीक से। मालावा की याद आवता साला। अरे हम कहनी है घर से कि रे खैलस पियलस ना भो रही से गइल बा खरिहानी में। आए हम आईनी है देखे कि खाए पिए के चिंता करके आईनी है कि लड़का गइल बा खैलस पियलस ना, तनी काम धाम बाटे। हम ही सोच के आओ तनी आईनी है तो देखनी है कि रोत। हम कहने माई के याद आओ तो चलो रोत। हमरो को इमोशनल कर डाला है। आ तू साले मालवा खातिर रोत रे बाबूजी। अरे कोनी के लागत आयो बाबू। मालवा खातिर रोत रे, भूखो नहीं करा तू रे। भूखे मरा गुल बा, तोरा भूख बड़ा गिल बा, होमोग्लोबिन कम भइल बा ना बड़ा तटे तब भूख मरा गुल बा। मुंह में ठूस दे भूरा साले। भाई मालावा के जहां याद कइला उ साले मुंह में हूरा ठूस दे साले। चल साला चल, चल साला बाबू बाबू।